अज्ज रमा कास्ती ऐ ते एह्दी कथा शुरू करने कोला पैह्लें इक बारी बड़े भक्ति ते प्रेम भाव कन्नै बोलो, "विष्णु भगवान की जै, एकादशी माता की जै, तुलसी माता की जै।" धर्मराज युधिष्ठिर कृष्ण भगवान गी आखदे, "हे भगवान, तुस मिगी इस म्हीने दे कास्ती दा नांऽ ते एह्दी कथा सनाओ।" ते कृष्ण भगवान सनांदे, "हे राजन, एह् कत्ते म्हीने च औने आह्ली कृष्ण पक्ष दी कास्ती ऐ और एह्दा नांऽ रमा कास्ती ऐ।" ते फिर भगवान एह्दी कथा सनांदे कि पुराने समें च मुचुकुंद नांऽ दा राजा राज्य करदा हा ते कुबेर, इंद्र, विभीषण आदि ओह्दे मित्तर हे। ओह् बड़ा सत्यवादी ते भगत हा ते ओह्दी इक कुड़ी ही जेह्दा नांऽ चंद्रभागा हा। और ओह् बी बड़ी भगतन ही ते उस कुड़ी दा ब्याह् जेह्ड़ा ओह् राजा चंद्रसेन दे पुत्तर सोभन कन्नै होई गेआ। ते ओह्दा पति हा जेह्ड़ा ओह् बड़ा कमजोर हा। ते जिसलै कास्ती आई ते ओह्दे राज्य च ढंडोरा होई गेआ भई सारें कल्ल बरत करना। ते सोभन ने जिसलै एह् गल्ल सुनी भई सारें बरत करना, ते ओह् अपनी पत्नी गी आखदा भई में बरत निं करी सकदा, जे में बरत करङ ते में ते मरी जाना। ते मिगी कोई उपाय दस्स। ते चंद्रभागा आखदी भई जे तुस बरत नेईं करी सकदे ते तुस इस राज्य कोला दूर कुतै दूई जगह चली जाओ। ते सोभन आखदा भई जे एह् गल्ल ऐ ते में इत्थै रेहियै गै बरत करना, जो भागें च होग होई जाग। ते सोभन ने निराहार बरत कीता, पर रातीं जागरण दे बेल्लै उसी बड़ा दुख होएआ ते होर सवेरा होंदे गै ओह्दी मृत्यु होई गेई। ते रमा कास्ती दे प्रभाव कन्नै उसी मंदराचल पर्वत उप्पर सुखपूर्वक रौह्ने गी मिलेआ। ते इक बारी ओह्दे ससुराल दे राज्य चा सोम शर्मा नांऽ दा ब्राह्मण ओह्दे कोल चली गेआ। ते ब्राह्मण राजा दे जमाई गी दिक्खियै बड़ा र्हान होएआ। ते चिरें सोभन बी अपने आसन परा उट्ठियै ते ब्राह्मण कोल अपनी पत्नी ते अपने ससुराल दा हाल-चाल पुछदा। पर ब्राह्मण आखदा भई तुगी इन्ना सुंदर ते विचित्र नगर कि'यां मिलेआ? ते सोभन ने सनाया भई एह् सब कार्तिक मास दी रमा कास्ती दे प्रभाव कन्नै होएआ। ते हे ब्राह्मण, एह् नगर ऐ जेह्ड़ा, एह् अस्थिर ऐ। इसी स्थिर मेरी पत्नी चंद्रभागा गै बनाई सकदी ऐ। हे ब्राह्मण, जे तूं सारा वृतांत मेरी पत्नी गी सनाएं, तां ओह् इस नगर गी अपने पुण्य कन्नै स्थिर बनाई सकदी ऐ। ब्राह्मण ने आइयै चंद्रभागा गी सारी गल्लबात सनाई ते चंद्रभागा ब्राह्मण दे कन्नै मंदराचल पर्वत दे कोल बामदेव दे आश्रम च चली गेई। ते बामदेव ने चंद्रभागा दी सारी होई बीती सुनी ते उन्न चंद्रभागा दा मंत्रें कन्नै अभिषेक कीता। ते मंत्र ते बरत दे प्रभाव कन्नै ओह् दिव्य धारण करियै अपने पति सोभन कोल चली गेई। ते सोभन उसी आखदा भई तूं जे अपने पुण्य मिगी सनाएं तां एह् नगर ऐ जेह्ड़ा एह् स्थिर होई सकदा। ते चंद्रभागा ने सनाया कि में 8 साल दी ही जिसलै हर इक कास्ती दा बरत रक्खन लगी पेई। ते इस पुण्य दे प्रभाव कन्नै एह् पर्वत ऐ जेह्ड़ा ओह् स्थिर होई गेआ। ते उस चंद्रभागा दी गल्ल सुनदे गै ओह् पर्वत ऐ जेह्ड़ा ओह् स्थिर होई गेआ। ते चंद्रभागा ते सोभन दोऐ पति पत्नी बड़े सुखपूर्वक रौह्न लगी पे। ते भगवान आखदे, जेह्ड़ा कोई विधिपूर्वक कास्ती दा बरत करदे, ओह्दे समस्त पाप नश्ट होई जंदे और अंत च विष्णु लोक दी प्राप्ति होंदी। बोलो विष्णु भगवान की जय, एकादशी माता की जय।